मरुभूमि यार इंग्राजी शब्दटी होची डेजर्ट डेजर्ट झरणा झरणा आमर पहाड़ उपर जोटा बहिकी आसे आम झरणा कह ओडिया रे दैट्स कॉल्ड वाटरफॉल नहले आम ताकू मध्य कहि परिबा कास्केड waterfall or else we can also call cascade बाली बाली रो इंग्रजी शब्द होची sand बालुका स्तूप आमर पवन रे बही जाई बाली गुड़िक छोट छोट बालीर पहाड़ करदिए सेटा को आमे कहबा डून एवं आमे मध्य ताकू कहि परिबा sand dune we can also say sand dune टापू दीप आमर समुद्र मझिरे स्थल भाग को आमे कहू आइलैंड बहुत छोट जदि द्वीप थी समुद्र रे दैट इज कॉल्ड आइलेट समुद्र वा सागर को आमे सी बोली कही था कौन कहलु इंग्रजी रे सी आ जदि महासागर हला बहुत बड़ दैट्स कॉल्ड ओशन रिवर है नदी नदी रे इंग्रजी है रिवर पोखरी पोखरी को आम इंग्रजी रे कहलु पॉन्ड ह्रद ह्रद रहा लेक जेमिति आम कहूँ चिलिका लेक समुद्र कूल को आम कहूँ सी कोस्ट कौन कहलु सी कोस्ट सेमती नदी कूल ना रिवर बैंक नई कूल को आम कौन कहलु रिवर बैंक उपसागर जेमिति आमर बे ऑफ बेंगल कौन गोटे मुख्य सागर से गोटे छोट सागर टे कहलु आम बे नाल केनाल कहूँ आम तालदंडा केनाल पर्वत है माउंटेन हिल आपको छोट पर्वत कहि परिबा किंबा आमे आपको कहबा पहाड़ पर्वतटा बड़ ताठू टिके छोट हेले सेटा पहाड़ हो गला दैट्स कॉल्ड हिल इंग्रजी रे कहलु हिल अच्छा श्रृंग माने तार जो पीक पॉइंटटा गोटे पर्वतर श्रृंग ता कौन कहलु पीक आमे पीकिंग कहूँ श्रृंग जोटा टॉप पॉइंटटा को तार कौन कहला पीक उपत्यका कौन आमर दुईटी पहाड़ मझिरे कि दुईटी पर्वत मझिरे जोटी की नई बही जाई थाए दीटा मझी साइड नई जो बही आसे सेटा कौन कहबा ना वैली हिमस्रोत ग्लेशियर सब तादर आमर जो सब पानी गुड़ा तरलुची सेटा कौन होला ग्लेशियर हिमस्रोत मालभूमि आमर नई पठा जो था नईर साइड रे पठा था जो पानी माड़ी जाए तापर पानी पुणी पय आसले लोक चाषबास करते सेटा को आम कहू प्लाटो घास पड़िया मेडो शिउली आमर लगी जाए सब आप देखिथे पानी जो पचपच थाए शिउली लगी जाए सेटा कौन कहबा मॉस शिउली इंग्राजी होची मॉस शिला चट्टाण तार इंग्राजी होची रॉक पत्थर हेले स्टोन अच्छा छोट छोट गोड़ी गुड़ाक सब ताकू कहबा पेबल आप मन रखिथे जो काउटी उड़ी उड़ी जाऊला ताकू शोष लगिला से जो माठिया कौन पकेला पेबल जो छोट छोट गोड़ी पकेला ना पानीटा ऊपर को आसला से जो गोड़ी गुड़ाक आम कहू पेबल शीर्षधार कौन आमर समुद्र कूल जो सब पहाड़ गुड़ थाए से पानी माड़ ही पूरा तीख भली ठिया होता है ताकू कहबा आम इंग्राजी रे क्लिफ बुझीगला समुद्र कूल जो पहाड़ थाए से पानी माड़े सब टिके खसी जाए तो चट्टानटा तार पूरा तीक्ष्ण हो ठिया होता है ताकू कहबा क्लिफ खणी इंग्राजी है माइन आमर माइनिंग एरिया सब ओडिशा रे बहुत अच्छी सुड़ंग टनेल
सेमती डैम रो ओडिया होची बंध हाँ बंध जदि कहला तार इंग्रेजीटा कौन कहलु डैम भूमि भूमि रो इंग्रेजी होची लैंड लैंड बिल बा पड़िया को आम फील्ड कहूँ आम धान बिल राइस फील्ड आम कहूँ खेल पड़िया को मध्य फील्ड कहूँ उद्यान उद्यान है पार्क गुंफा गुंफा को आम इंग्राजी रे कहलु केव केव सेमती माटी माटीर इंग्राजी है सॉइल सॉइल लहर आमर समुद्र रे लहर आसुची ता इंग्राजी है वेव वेव उद्भिद उद्भिद आमर छोट छोट जोड़ा सब आप प्लांट आम कहते आमर घरे सेगुड़ा सब लगू ये पड़िया लगौ धान बिल प्लांट छोट छोट गछ हर्ब आम कहूँ प्लांट कहुए बुदा घास बुदा बुश बुदा सब आप गाँ गंटे सब बुदा देखा मिले बुश तापर आसला आप जो खोलिकी गात करना गात ताको इंग्राजी रे कहूँ पीट पीट कौन कहले गातटी को पीट पीट निश्चित भल लगी भिडियोटी जदि भल लगी निजे देखंतु समस्त को मध्य देखांतु धन्यवाद भिडियोटी देखि।